जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन बहुत बढ़िया, स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी ठीक हूँ संगवारी हो। और ये ना मस्ती करत हे बहुत ज्यादा, बहुत दिन के बाद में व्लॉग शुरू करत हूँ मैं ऐसे शाम को। तो आज कोशिश पूरा जारी है कि अच्छे से व्लॉग बन जाए आज के। तो चलो संगवारी हो, आज मैं थोड़ा सा फ्री होए हूँ तो हिया ला घुमा देत हूँ करके सोचत हूँ। तो एला लेगहूँ आज गार्डन, और गार्डन में खेलही, हो चुके लेकिन शाम, अंधेला होने वाला है। तो अभी चलो लेग जात हूँ, हिया ला खिला लेत हूँ थोड़ा से। कैसे हिया? महूँ हा अब्बड़ दिन होगे नहीं गया संगवारी हो, मतलब कि जब ना नवरात्रि रहिस हे तब बस जावत रहे हूँ, ओकर बाद से मैं गार्डन च नहीं गया हूँ। तो चलो हिया ला लेगथन, घुमाथन। और पीछे सोफा दिखत ना, ओमा कवर भी चढ़ाना है, तो आके चढ़ाबो संगवारी हो, थोड़ा बहुत काम बचे हुए है, ओला करबो। तो चलो हिया रेडी है, हिया रेडी है आज? चलो स्वेटर पहन लेथन, फिर निकलथन। हिया रेडी हो चुके हैं गार्डन जाए के लिए। चलो हिया, आ बेटी, चल। ये ले वाह। चल। मैं नहीं पाऊंगी, चलो पैदल पैदल चल ना, चल, रात हो जाएगा, जल्दी चल। संगवारी हो, ये रेंगवात हूँ। चल ना बेटा, कैसे कर रही है? ये रे वेंद्री, कहा संगवारी हो, पा लिया। हेलो बोल दे, हाय बोल, हाय बोल, हाय बोल। संगवारी हो, आ चुके हैं गार्डन। यहाँ पे ना ऐसे घास वाला नो है, इसने ही झूलना उलना है दे। तो हिया लेगथों साइड, झूलही खिसलही का करही ते। बक्का बक्का चालू, चालू। हाँ, खुश हो गई, खुश हो गई, खुश हो गई। हाँ, हाँ, कहाँ जाएगी? चलो। संगवारी हो, यहाँ जिम भी कर सकथस, देख सकत हो। मोला याद ही नहीं रहिसे। और लेकिन ना बहुत सारा चीज टूट टूट गए है, तो इही में बैठे हैं दे, इसे इसे वाला है लेग के। चला आओ, हिया मैं जा रही हूँ, मैं जाऊँ, मैं जाऊँ। अरे लड़की, चल चल, चलो। संगवारी हो, अभी मैं बर्तन दुकान आए हूँ, मतलब कुछ कुछ लेना रहिस, मोर इलेक्ट्रिक कुकर ला बनवाना रहिस था। ठीक है। कितना कितना वाला है? नहीं, डिजाइन वाला नहीं। सिंपल। हाँ, सिंपल। हो, जैसे कि आप मन ला पता है, ये हमारे घर के दूसरा रूम हरे और आप मन होम टूर के लिए बोलत रहे हो, तो देहूँ संगवारी हो बहुत जल्दी। तो ना ये रूम कुछ ऐसे हेवे, पूरा ना सामान, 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 साड़ी है, एती प्रोडक्ट है, इसे, एती अलमारी है, एती भी सामान है, गद्दा है। तो आज ये बेड ह चल दिही संगवारी हो यहाँ से, इहाँ अब नहीं रहा ये वाला बेड ह, ये रूम ह ना अब खाली हो जाही, देख सकत ह। फिर ये सामान मन ला मैं कहाँ रखूँ, ये सोचत हवा। और के ना संगवारी हो, मतलब कि माँ पापा मन ह आही त रुकही, इसे करके लाए रहेन, लेकिन माँ पापा मन ह तो उतना आवे नहीं, मतलब कि माँ आथे लेकिन पापा उतना नहीं आवे, त फिर उहाँ ज़्यादा एकर ज़रूरत है गाँव में, तो फिर गाँव लेगत हे ले वापस, बाद में ए जगह पर लेबो नया वाला। तो फिर अभी एह चल दिही जगह ले। संगवारी हो, माँ ह आ चुके हे अउ हिया ह माँ करा चटक चुके हे अउ अपन पापा करा नहीं जाओ कहाथे। चल तो बुला तो। अरे बेटी, मोर बिना तो नहीं रह सकत रहे। वो दी। अरे। ओ दादा। ए रे, ए रे। हाँ, बैठ, बैठ। ओकरे करा जाओ का तो अगर। या हाँ। बाय बेटी। बाय कर दे। बाय। वो सबकी बेटी। बाय। बाय हिया। बाय कर दे, भूल जाबो हम। छक ले लगवा हे। हाँ, वो मार दूँ तोला। पीट दूँ बेटी। बहुत पीट दूँ तोला। बाप बोल दे। अरे। सुन रे। बाप बोल दे। सुन तो, बिट्टू ह ना झूठ बोलत रहिस हे। ए, जा बेटी जल्दी। आए हे अच्छा नंबर, लेकिन ये पहला नहीं आया, दूसरा है। चल, धन्यवाद। फर्स्ट आए रे मोर बेटी हो। चला ना, मैं 80% ला दे, ठोका दे। मजाक करत हँव संगवारी हो, मोर 99% बने। प्रैंक अनसक्सेसफुल, काबर कि दीदी बिगाड़ दिस, दीदी बिगाड़ दिस प्रैंक ला। प्रैंक करत रहे। अउ मैं बताऊँ तो कार निकाल के दूँ काजू कतली ला। जाना चाहते चार ठन निकालबे। चार ठन निकालबे तो आज पहले चार ठन खा चुके हे। अउ सुन, भगवान जगह रखा रहिस तेला। मोर बेटी खा, मोर बेहे खाथे वो, हिये हाथे कइसे मम्मी, मैडम बोले दे, वो बोले दे। तो हम के हम ना बेटी, अइला मैं खाथा। अउ एकर पापा चार चार ठन ला खा डरिस, ओ दे पांचवा हे। खात ना अभी। जलेबी तको ना, हक कलारी से अकेला, अकेला खाइस, हमन ला एक ठन नहीं पूछिस। अब मैं ना, ओमा कइसे टुकड़ा ल दिस, तन्ने बस रा मैं खाएच नहीं हे। दू ठन नहीं दे, अब फालतू। मैं एक ठो बस खाऊं, जल्दी खा बेटी, एक ठो जल्दी जा, जल्दी। ओ अभी ट्यूशन जात हो, छुट्टी तको नहीं करवा। नीचे पहले लोअर ला ले तेल जल्दी, हाँ ना। जींस पे नहीं बना। अब मोला एक ठन के वो आधा का टुकड़ा वो गुड़ी गाड़ल दे हे मोला। मैं खाएच नहीं हो जलेबी। अब कौन आगे वो? तोर दादी। आपके साथ डोलरा का छिपा। कौन आई है? दादी आई है, दादी, दादी। अरे हिया। ये कौन जाओ? करती है? कैसे करती है? वो वाला कर तो। अभी कर रही थी, उसको कर तो। कर तो। करना। और क्या कर रही थी? जूजू जूजू वाला, जूजू जूजू वाला बोलना। हाँ, जूजू जूजू कैसे बोलती है? और जूजू जूजू। या, या। तो संगवारी हो, छोटे मोटे से व्लॉग रहिस हे, तो अच्छा लगिस होही तो आप मन ह लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर से कर दो। तो आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नेक्स्ट व्लॉग में मिलते हैं।